ଠାକୁର ଦେହଟା କାହିଁକି ମୋର ଉଡେଇ ନେଲା ଭଳିଆ ଲାଗୁଛି। ମୁଣ୍ଡଟା ମୋର କାହିଁକି ଫଲେଇ ଯାଉଛି। ହେ ପ୍ରଭୁ ମତେ ଯେମିତି ଲାଗୁଛି ମୁଁ ବଞ୍ଚି ନ ପାରିବି ଏ ବିଶ୍ୱ ସଂସାର ମଧ୍ୟ। ହେ ପ୍ରଭୁ ତମେ ମତେ ରକ୍ଷା କର, ପ୍ରଭୁ ତମେ ମତେ ରକ୍ଷା କର। ମୋ ମୁଣ୍ଡ सूर्यानंद, राजा सूर्यानंद, अरे उठो राजा उठो, देखो मु आसी। सूर्यानंद, सूर्यानंद नहीं, कर्मर कषण सही सही राजा आज निस्तेज हो पड़ी वृक्ष मूले। अवश्य कर्म कषण देह सहे अरण्य अजगर पाए। प्रत्येक प्राणी को भोगिबा पड़ी थाए पूर्व जन्मर कर्म फल। और राजा मध्य भोगुछि एही जन्म रे। उठ राजा उठ। सूर्यानंद नहीं, राजा ता परिवार मत फेराई देबा कहबो, ता सुखर संसार को पुनि सजाड़ी कहबो। उठ राजा उठ। सूर्यानंद मो हाथ भल हो गला, मो गोड़ भल हो गला। सतरे कोन मो प्रभु आसीथिले। हां मो छिपे मो प्रभु का पाखक मो छिपे। सूर्यानंद आपण आसीछन्ति प्रभु, मोर प्रणाम ग्रहण करନ୍ତୁ प्रभु, मोर प्रणाम ग्रहण करନ୍ତୁ। तुम्हारा कल्याण हो राजा। उठ। मते कहीं बचे रखिले, आउ केते दुख छंत्रणा देले, आपन को मन शांति पारुनी ठाकुरे। ए दुखर पहाड़ को मो मस्तक रे मो कोई पारुनी। दुख पर सुख एई तो विधिर विधान। विधिर विधान को आन करबा कहार शक्ति नाही। अवश्य दुख कसटी रे धैर्य कांचन परीक्षा पर जाई धन्य हुए जीवन। एथि पाई मन दुख कर नाही राजा। तुम्हारा दुख दिन आज होइछि समाप्त। जाओ राजा, फेरी जाओ तुम पंचाल नगर। सेठारे तुम शत्रु माने समस्ते होइछन्ति विनाश। निष्कंटक राज भोग कर पंचाल नगर। प्रभु जीवे मो पंचाल देखिबि से मूर्ख सेनापति मो प्रजा मन को मुख रे हस देछि, ना नयन रे लोतकर धारा बहि देछि। विदाय पूर्व घेना करंतु प्रणाम मोहर। हां प्रणाम मोहर। जा राजा। मनुष्य जाति मात्र आशा तृष्णा इंद्रिय लालसा को अंतर दूर करि पारिले ए मर्त्यटा स्वर्गपुर रे परिणत हो जांता। किंतु एही सब को गभीर भाव रे धारण करी महि पुनर्क पथ को टाणी नछंती। ए माधवा तू आउ केते बंचाई रखबो से सूर्यानंद को देखिबो महाकाल शंकर। तुम्हारे दुर्बार साहस चली आसी छ मोहन भक्तन को बिहिबा कछण नहीं आहुरी दंड देबी दुनिया दंड नहीं। रुक नहीं मो मध्य तुमको केबे न करबी क्षमा। उता भाभी मो थाउ हो प्रभुंक विरुद्ध थे उठाउ छ सदर्शन चक्र। क्षमा गर्जन करुणा नारायण। कहे कि ना तू सजना मैया बिस्तारी चली जाइथिलो बहर प्रांगण आज हाथ मुठरे भाई से माने छथे नारायण।
পঠাই দেবী তোতে যাবার প্রাঙ্গণ ও আছে তোতে তোতে ଏଥର ମୁଁ କହୁଥିଲା ଦେଖିବ ତୁମ ଜାନୁ ଯୌବନ ଏ କଥାଟା କଣ ସତ୍ୟ? ହେ ଭଗବାନ ଶଙ୍କର ଦେବ ଆପଣ ମୋର ପର ପିତାଙ୍କ ଠାରୁ ଅଧିକ ମାତାଙ୍କ କଥାରେ ମତେ ଭୁଲି ବୁଝି ପାରୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ। ମାତା ଯାହା ବି କହୁଛନ୍ତି ନିରାଟ ମିଥ୍ୟା କଥା ପ୍ରଭୁ। ସାକ୍ଷୀ ରଖିଛି ଦଶ ଦିଗପାଳ ସାକ୍ଷୀ ଶାନ୍ତି ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଆଜି ତୋର କାତିର ମସ୍ତକ ତୁମେ ଭୁଲ କହୁଛ ଶିବାନୀ। ଯାହାକୁ ସାକ୍ଷୀ ରଖିଛ ଇଏ ଗୋଟେ ମାୟାବୀ ତୁମ ପତି ପରମେଶ୍ୱରକୁ ମରିଣ ମୋହର ହସ୍ତରେ ବୁଝିବାକୁ ଚାହେଁ ତୁମର ସେ ଶ୍ରୀମନ୍ତ ସୁନ୍ଦର ଓ ଅଛି ତତେ ଆଜି ମହସ୍ତର ତୋର ରହିଲେ କାଟି ତୋର ଶିରା ପିବି ରୁଧିର ଧୀର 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 ଧୀର। শান্ত হুଅ ରୁଦ୍ରାଣୀ শান্ত ହୁଅ। ଅବଶ୍ୟ ସେ ଦାନବର ମୃତ୍ୟୁ ତୁମ୍ଭରି ହସ୍ତରେ। ନାରାୟଣ ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କର ଦେବୀ, ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କର। ଦଣ୍ଡେ ନିମିଷେ ଥିଲେ ପ୍ରାଣ ବାନ୍ଧି ନ ପାରେ ଜନ୍ତୁରାଣ। ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କର। ଏବେ କୁହନ୍ତୁ ରୁଦ୍ରଦେବ ଏଇ ଦାନବ ମାନଙ୍କୁ ନିଜର କରି ଆଉ କେତେ ନିନ୍ଦା ଅପନିନ୍ଦାର ଶିକାର ହେବେ? ନାଇଁ ମାଧବ, ତୁମ କଥା ମାନି ଆଜିଠାରୁ ରହିଲି ମୁଁ ମୌନ। ନ ଦେବି ବରଦାନ ମୂର୍ଖ ଦାନବଙ୍କୁ। ମୂର୍ଖ ଦାନବଙ୍କୁ। ତେବେ ହେ ଭୋଳାନାଥ ଶିବ ମୋ ଭକ୍ତଙ୍କୁ ଏବେ କରିଦିଅନ୍ତୁ କ୍ଷମା। ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ଆମେ ପାଞ୍ଚାଳ ନଗରୀ। ଚାଲନ୍ତୁ ମାଧବ। ଆସନ୍ତୁ ରୁଦ୍ରାଣୀ, ଆସନ୍ତୁ ରୁଦ୍ରଦେବ।